ज्वजलपा, जि प्रलिशा शाक्य। सदां थें हे थौं नं झीगु सःज्याझ्वः ज्वनाः जि छिकपिनिगु न्ह्यःने दं वये धुनागु दु। नाइस टेलिभिजनय् वाःपतिकं न्ह्याना वयाच्वंगु थुगु ज्याझ्वलय् झीसं नेपाल भाषा, साहित्य, संकिपा, संस्कृतिया थीथी विषययात कयाः चर्चा याना वयाच्वंगु खः। अले थौंयागु ज्याझ्वलय् धाःसा छम्ह अज्याःम्ह व्यक्तित्वया चर्चा यायेगु जुइ। गुम्ह व्यक्तित्व नेपाःमि खःसां नं वय्कः हलिउडय् ज्या याना वयाच्वंगु खः। अले अझ वय्कः नेवाः खः धयाः धायेबेला अझ झीत गर्व ताः। थथे ज्वः मदुम्ह व्यक्तित्वया नां किरण भक्त जोशी खः। किरण भक्त जोशी हलिउडय् ज्या याना वयाच्वंम्ह छम्ह नांजाःम्ह एनिमेटर खः। हलिउडया नांजाःगु फिल्म कम्पनी डिज्नीया लागि 18 दँ, 18 दँ तक ज्या यानादी धुंकूम्ह किरण भक्त जोशीं थौंकन्हय् फिल्म प्रोडक्सन नं पलाः न्ह्याकादीगु दु। हलिउडय् च्वनाः एनिमेसनय् ज्या याना वयाच्वनादीम्ह किरण भक्त जोशीं आः वयाः नेपालय् नं थःगु एनिमेसन स्टुडियो चाय्के धुंकूगु दु। वय्कःया स्टुडियोया नां इन्सेसेन्ट रेन एनिमेसन स्टुडियो खः। नेपालय् चाय्कूगु थ्व स्टुडियोय् सलंसः नेपालीतय्सं ज्या याना वयाच्वंगु दु। किरण भक्त जोशीं हलिउडया Beauty and the Beast, The Lion King, Aladdin थेंज्याःगु आपालं फिल्मया एनिमेसन यानादी धुंकूगु दु। वय्कःया कम्पनीं दय्कूगु छगू सर्ट फिल्म मण्डला थौंकन्हय् थीथी इन्टरनेसनल फिल्म फेस्टिभलय् सिरपाः त्याकेत ताःलाना वयाच्वंगु दु। थ्व मण्डला नांयागु सर्ट फिल्मं 73 क्वःगु Houston Film Festival, Malibu Film Festival, One Reel Short Film Competition, अथें तुं ब्लेजिङ सन इन्डिपेन्डेन्ट सर्ट, अथें तुं इन्डिपेन्डेन्ट सर्ट फिल्म फेस्टिभल नं त्याकादीगु दु। थथे हलिउडय् ज्या याना वयाच्वनादीम्ह नांजाःम्ह एनिमेटर किरण भक्त जोशीजुलिसे झीगु सःज्याझ्वःया निर्देशक विजयरत्न असंबरें यानादीगु खँल्हाबल्हा छकः स्वये। ज्वजलपा। ज्वजलपा। नाइस टेलिभिजनय् वाःपतिकं न्ह्याना वयाच्वंगु झीगु सःज्याझ्वलय् छितः लसकुस दु। धन्यवाद। दकलय् न्हापां ला झीसं छिगु पति यात्रां सुरु याये जुइ, थ्व झीगु थ्व इन्टरभ्यूयात चाहिँ, थ्व खँल्हाबल्हायात चाहिँ। छम्ह नेपाःया मचा हलिउड तक थ्यंगु बाखं चाहिँ थ्व लिफः स्वयाः लुमंकेबलय् गय् यानाः लुमंकादी छिं? छि गय् यानाः हलिउड थ्यनादिल? अन ला गुलि तक छिं चाहिँ स्ट्रगल यायेमाल? एकदमै पुलांगु जुनि चाहिँ नि, यो आःयागु स्ट्रगलया हिसाबं चाहिँ नि, पुलांगु स्ट्रगल चाहिँ नि, अझ बांलाक लुमं म्वाः। तर जि चाहिँ नि काठमाडौं त्वःता वनागु 19 वर्ष हे। जितः थ्व एनिमेसन फिल्म धइगुलिं चाहिँ नि जितः अबलय् छुं सिनं मस्यू, जिके उके इन्ट्रेस्ट नं खास धाये मरु। जि मचाबलय् चाहिँ नि जि चाहिँ नि कार्टुन स्वयाः चाहिँ नि हुर्के जू न्ह्याम्ह मस्त थें। त 19 वर्ष वनुबलय् जि लस एन्जल्स वनाः आखः ब्वने धकाः वनु। उके ला त चाहिँ नि स्ट्रगल जुल। छाय्धाःसा जम्मा खल्ति 200 डलर दु। अले वनाः अन छु ब्वनी धकाः नं मस्यू। अले आः व धिबा ला तुरुन्त सिधय् जुल। अले जि चाहिँ नि ज्या मालेगु पाखे लगे जुया। दक्वसिबय् पहिला ज्या चाहिँ नि, जि चाहिँ नि 19 वर्षया उमेरय् पिज्जा हटय् वनाः ज्या याः वना, ज्या अप्लाई याना। तर जागिर पाये मजुल, छाय्धाःसा जि जिन्दगी गुबलें ज्या यानागु मरु, एक्सपिरियन्स धकाः मरु जुल। अले 3-4 हप्ता धुंकाः ज्या मजुल, अले छगू चाहिँ नि सेक्युरिटी गार्ड चाहिँ नि छगू ज्या पोस्टिङ खना। अबलय् धइगु झी एकदम पुलां टाइम, इन्टरनेटय् अनलाइन अप्लाई याःगु नं मखु, न्युजपेपर स्वयाः याः। अले व इन्टरभ्यू जबय् वनुबलय् चाहिँ नि अन चाहिँ नि न्यन छंगु छु एक्सपिरियन्स धाःबलय् जिं थ्यक्क बिचाः याना, जिगु ला एक्सपिरियन्स मरु, जिं चाहिँ नि, जि ला गोर्खाली, जि ला नेपालय् जन्मे जूम्ह नि गोर्खाली खः। जि ला गोर्खाली जूसां जिं न्ह्यागु नं सेक्युरिटी गार्ड ज्या याये फु। छन्त छुं धन्दा कायेमाः धकाः चाहिँ नि, एकदम कन्फिडेन्ट नकसां जिं जवाफ बिबलय् व इन्टरभ्यू याःम्ह मनू इम्प्रेस याः, ज्या बिल। अले अनं सुरु यानाः धिबा मुंकाः कलेजय् ब्वना। अले कलेजय् नं जिं चाहिँ नि कम्प्युटर साइन्स ग्राफिक्स ब्वना। अले व ब्वनाः चाहिँ नि भचा 4-5 वर्ष चाहिँ जिं कम्प्युटर कम्पनीय् ज्या याना। अले जब डिज्नी चाहिँ नि अन छं चाहिँ नि एउटा छगू ओपनिङ एडभर्टाइजमेन्ट खनुबलय् जिं अबलय् अप्लाई याना। जागिर नं अबलय् नं का पाये जुइमा मजुइ धकाः छकः ट्राई याये धकाः यानागु, जागिर पाये जुल। अले व जागिर खंला जिं अन वनाः सुरु व अबलय् ब्युटी एन्ड the beast चाहिँ नि धइगु फिल्म नकतिनि सुरु जू, उके ला दय्काच्वं। अले वरिपरि फुक्क आर्टिस्ट चाहिँ नि उके ज्या यानाच्वंबलय् द एकदमै चाहिँ नि व थ्व ला एकदम न्ह्यइपुसे च्वंगु ज्या, एकदम अनौठो ज्या, गजब नक्सां दय्काच्वन धकाः। उके लगे। अले व चाहिँ नि, आः चाहिँ नि, जिगु ला ब्याकग्राउन्ड एनिमेसन हे मखु। अले जिं छु याना धाःसा थःगु ज्या न्हिच्छि ज्या यात, बहनी 10-11 बजे तक च्वना, अले वरिपरि मेपिं आर्टिस्टत वना चाहिँ नि ल्यूने च्वना, न्यने थ्व छु यानाच्वनु, थ्व गय् याना दय्केगु, न्यने न्यने 9-10 महिना चाहिँ जिं याना टाइम बिते याना, अले सय्का। अले व भचा सये धुंकल, अले चाहिँ नि जिं वना चाहिँ नि, कम्पनी चाहिँ नि वना धयागु, जितः ला थ्व ज्यास्यां द व ज्या एकदमै इन्ट्रेस्ट दु। जितः उके ज्या तयाब्यु धकाः। अबले हानं गय् धाःसा ब्यूनि बिसे चाहिँ नि व एकदम मनूत मालाच्वंबलय् का थुइत नं थुके ज्या म्ये धकाः याना सुरु याना। व इलय् चाहिँ नेपालय् फिल्म इन्डस्ट्री पट्टि डेभलप जू दु वा मरु वा छु, उके बारे छितः छुं ज्ञान दु? आः, जि थन मचाबलय् ला जिं नेपाली फिल्म धइगु छगू निगू ताकतुक स्वयागु नकतिनि, आपाः नेपाली फिल्म चले मजू, हिन्दी फिल्म स्वयागु खः आपाः याना। अन वना फिल्म दय्केगु धइगु जितः चाहिँ नि खास चाहिँ नि जितः छुं नलेज नं मरु। तर चाहिँ नि व ब्यूनि बिसे ज्या याना व भिजुअल चाहिँ थें याना दय्केगु, अले व डिरेक्टर नाप मिटिङ सिट याना स्टोरी चाहिँ नि गय् याना दय्केगु। उके चाहिँ द एकदम चासो लगे ज्या चाहिँ नि व सय्का वयागु खः। नेपालया बारे चाहिँ जिं अपाय्सकं अपाय्सकं आइडिया। धाःबलय् छि यो स्वया सय्कादिल, ब्वना मखु का। ब्वना मखु, ब्वना मखु। व स्वया सय्की, व ब्वना सय्कीबलय् अथवा चाहिँ इन्फर्मल एजुकेसन थुके गुलि आवश्यक चाहिँ थ्व एनिमेसन फिल्डय् चाहिँ? आः, जिं न्हापा स्यूसा, जि चाहिँ फिल्म स्कुलय् वना, फिल्म स्कुल ब्वना चाहिँ यायेगु, चाहिँ फाउन्डेसन, टेक्निकली ब्याकग्राउन्ड चाहिँ बांलाक, फिल्म स्कुलय् बांलाक स्यनीगु। तर गुलिं मनूतय्सं नं गय् धाःसा जिं आः थन नेपालय् वया थ्व इन्सेसेन्ट रेन स्टुडियो खोले याना, जब नेपालया फिल्म मार्केट भचा बुझे यानाबलय् थन गय् धाःसा मनूतय्सं चाहिँ बिचाः याइ, जि फिल्म स्कुलय् ब्वना वया, आः जि सः, जि क्यामेरा चले याये सः, जि चाहिँ एडिटिङ याये सः धकाः चाहिँ अपिं चाहिँ एकदम थःया हिसाबं। जितः चाहिँ नि छु फाइदा जुल धाःसा, जि चाहिँ नि क्वंनिसें सुरु यानागु। अले एकदम, एकदम नामो नामो फिल्म मेकरत, एनिमेटर नाप ज्या यानागु नि, अमिपाखें स्यनागु। जि स्वयेबलय् चाहिँ नि ब्वनेगु नं फाइदा, फुसा फच्चिफुलि छगू ब्वने याये माल। व धुंकाः चाहिँ नि एक्सपिरियन्स धइगु चिज चाहिँ नि एकदमै इम्पोर्टेन्ट। चाहिँ छिं स्यू फिल्मय् गुलिं गुलिंस्यां फिल्म इन्ट्रेस्ट दइ, एकदमै दुनेनिसें मन वल, प्रोडक्सन एसिस्टेन्ट धकाः चाहिँ नि कफी किफी या नोट्स चिज का याना सुरु। तर व ए धायेवं चाहिँ नि जिं चाहिँ नि क्यामेरा ल्यूने च्वने मखं, जिं एडिटिङय् च्वने मखं धइगु बिचाः याना मज्यू। चाहिँ व ला फिल्म मेकिङ प्रोसेसय् मनूतय्गु, डिरेक्टर, आर्ट डिरेक्टर, फुक्कसिगु चाहिँ नि, अमि इन्टरेक्सन व स्वयाः स्यनीगु खः। थ्व सिचुएसन थथे याना सल्भ यात। व चाहिँ नि एक्सपिरियन्स जक वइगु। उकिं क्वंनिसें सुरु यायेगु नं एकदमै फाइदा। चाहिँ नि हरेक किसिमया चाहिँ नि ज्या चाहिँ नि सय्की। अनुभव। हजुर। अनुभव त बाटोमा कयेके फइ, मखु ला, हजुर। उकिं चाहिँ फाइदा चाहिँ अलग्गै दु, अलग्गै हजुर, दु। अलग्गै दु। एकदम तःधंगु फाइदा हो। हलिउड, एकदमै। हलिउडय् छु गुलि वर्ष यात्रा थ्व सुरु जू? जिं डिज्नी चाहिँ जिं 18 वर्ष ज्या याना। 18 वर्ष। अले 18 वर्ष ज्या याना 2007, विक्रम सम्वत धयाला, 2007 य् त नेपालय् वया, अले इन्सेसेन्ट रेन खोले यानागु। छिगु पट्टि व कम्पनी नां चाहिँ इन्सेसेन्ट इन्सेसेन्ट रेन, हजुर, हजुर। त इन्सेसेन्ट रेन नि धायेबलय् थ्व खँग्वः ला तसकं हेभी अथवा चाहिँ तसकं हे दुग्यंगु खँग्वः। हजुर। थ्व वर्ड ल्यूने छुं अया बाखं दु ला कि अर्थ दु कि? थुके एकदमै जिगु लागि चाहिँ एकदमै अथे छु गहिरो मिनिङ दु थुके इन्सेसेन्ट रेन। छाय्धाःसा जि नेपालय् वइदु हे, जि डिज्नी ज्या यानाच्वनाबलय्, अबलय् चाहिँ नि थ्व एकदम बाढी वया, जिमि भिनाजु, जिमि तता मदयेधुंकूगु, जिमि भिनाजु मेम्ह ब्याहा यानादियो, झी नेपाल टेलिभिजन समी जोशी। अले जिमि भिनाजु, जिमि न्हूम्ह दिदी, व परिवार न्याम्ह चाहिँ नि छगू बाढी चाहिँ नि नदीं चाहिँ नि फुक्क मन्त। चुइका यंकल। चुइका यंकल। उकिया लागि धकाः जि वया, उकिया लागि चाहिँ नि जि चाहिँ नि जिमि भिन्चापिं स्वम्ह ज्वना, अपिं मस्त अमित ज्वना काठमाडौं वया। अले अमि, जिमि भिनाजु अथिं दान सत्कार याना, 13 दिनया क्रिया धुंकाः अमित मस्तय्त छ्वयाबिया। अले व धुंकाः जि च्वना चाहिँ नि थन एनिमेसन यायेगु नं छगू चाहिँ नि अपर्च्युनिटी दु धकाः चाहिँ नि जितः पासां न्यंबलय् जिं कचकच स्वये स्वये धकाः 2-3 हप्ता जिगु चाहिँ नि टाइम बिते, एक्सटेन्ड याना चाहिँ नि स्वया। अले अबलय् गय् जुल धाःसा जिं चाहिँ नि एकदमै थ्व युवा एकदम यङ जेनेरेसनपिं मनूत एनिमेसनय् चाहिँ नि थःथःया सय्काच्वंगु, उमि पोर्टफोलियो स्वयाः जि एकदम इम्प्रेस जुल का। अले इम्प्रेस जुयाः चाहिँ नि जिं चाहिँ नि जुन दिन चाहिँ नि जिं चाहिँ नि का थ्व चाहिँ नि यायेमाः धइगु चाहिँ नि छु नां तयेल थ्व कम्पनी नां थेक स्वयेबलय् पिने चाहिँ नि व 2-3 हप्ता खालि वाया वा जक वइच्वं, झ्याम झ्याम। अन वया द, वहे वां चाहिँ नि, व बारी चाहिँ नि याना काठमाडौँ ल्याउ। जुनि चाहिँ जिं थ्व चाहिँ नि कम्पनी नां इन्सेसेन्ट रेन तयु का अले, अले चाहिँ तयु का। धाइले थ्व छिगु कम्पनी नां चाहिँ, हजुर, अभयाति व वाया लिसे चाहिँ स्वापू दु जुल का। हजुर, हजुर। दकलय् न्हापां चाहिँ छिं व कम्पनी खोले याबलय् चाहिँ अभयाति चाहिँ उके इम्प्लोइज त, अथवा चाहिँ उके चाहिँ एनिमेटर त गुकथं ल्ययादिया, अले ग्वःम्ह दु अभयाति? सुरु चाहिँ नि 20 जवान सुरु यानु। हजुर। व 20 जवान गय् धाःसा जिं व गय् याना जम्मा यानु धाःसा, थन एनिमेसन स्टुडियो ला मरु, छौ निगू चाहिँ नि व एनिमेसन एकाडेमी त दु। तर व जब चाहिँ नि जिं व थन एनिमेसन यायेगु चाहिँ नि सम्भावना दु कि मदु धकाः चाहिँ थःगु लागि चाहिँ तक बुझे यानुबलय् जिं चाहिँ नि हरेक दिन चाहिँ नि प्यम्ह न्याम्ह चाहिँ नि मनूतय्गु पोर्टफोलियो स्वया। अले फुक्कसिगु बांलाः। जिं कम से कम चाहिँ नि व 2 हप्ता चाहिँ जिं अथे 30-35 जवानया स्वया। उके मध्ये जिं चाहिँ छम्हेस्यां चाहिँ द एकदमै, एकदमै चित्त बुझे यानाबिल का। गय् धाःसा लास्ट दिनय् चाहिँ नि छम्ह अनिश खड्का धाःम्ह 18 वर्ष मचां, वं चाहिँ द थ्व ज्या क्यन कि व नं थःम्हेस्यां याकःचा सय्काः याःगु ति। वं क्यन कि अले जि ला एकदमै छक्क जुल। ओहो, छं थ्व गय् याना सय्कू, थ्व एकदमै बांलाःगु ज्या जुल। छं थ्व त्वःते मते। छं अझ 2-3 वर्ष छुके चाहिँ नि छं यात धायेगु। छ एकदम बांलाइ धइबलय् वं चाहिँ द छं, मखु दाइ, जिगु ला दुनेंनिसें एनिमेसन यायेगु जिगु इन्ट्रेस्ट खः। तर नेपालय् मांबौपिन्सं एनिमेसन धइगु सुनां मथू। कम्प्युटरय् च्वनाः भिडियो गेम म्हितल धकाः ब्वःबी। जितः ला चाहिँ नि बिजनेस ब्वंकातःगु दु, जि ला बिजनेस ब्वनाच्वना। तर दुनेंनिसें जिगु चाहिँ नि, जिगु इन्ट्रेस्ट खः। अले वं छु धाःसा, दाइ थेंम्हेस्यां थन वयाः छगू स्टुडियो खोले यानाः प्लेटफर्म छगू मबिल धायेगु। छि 2-3 वर्ष ल्याहां वल धायेगु चाहिँ नि, जि ला चाहिँ नि बैंकय् ज्या यानाच्वनी धकाः वं चाहिँ नि एकदमै थ्व नक्सां धाल कि जितः दुनेंनिसें चाहिँ नि परे जुल कि ओहो, थ्वम्ह 18 वर्ष मचा, थ्व इन्ट्रेस्ट दुम्हेसित झीसं उइत हेल्प मयात धायेगु, थुमिगु ला जिन्दगी चाहिँ नि मेपाखे लगे जुइ धकाः जिं व दिन चाहिँ नि जिं अले स्टुडियो खोले याये धकाः चाहिँ नि अले चाहिँ नि सुरु याना। अले व गुम्ह अनिश खड्का जुनि। हजुर। आः थ्व फिल्डय् दु कि थ्व के दु, उयो नं छगू एकदमै बाखं हे धया थें जुल का। आः वं याना जि डिज्नी त्वःता वया, वया चाहिँ नि दुःख नया सुरुइ ला कम्पनी खोले याःगु नेपाल थाकु वन, माओवादी नकतिनि सिरिया हडताल जुयु, गबलें डिजेलयु प्रब्लम जुयु, छु छु प्रब्लम। याना 7-8 महिना चाहिँ नि बांलाक कम्पनी याना पिन्यु ज्या नं हया, याना 9-10 महिना धुंकाः वं वया द छु धाःसा, दाइ, म त छोड्नु पर्‍यो धकाः धाल का। जिं, छं गय् धयु, छं याना जि त्वःता वया, आः छं त्वःता वनी धइबलय् वं, मखु, जितः ला त्वःते इन्ट्रेस्ट मखु। तर जि मांबौनं द चाहिँ नि थ्व ज्या मत्वनी, त्वःति त्वःति धयाच्वंगु दु। जिगु थःगु हे बिजनेस लाइनय् लगे जु धकाः धयाच्वंगु दु धकाः धाःबलय् जिं चाहिँ नि अले उइ मांबौयात नापलाना, जिं चाहिँ नि छिमि काय्‌नं थथे थथे ज्या याः धकाः चाहिँ नि क्यना, उइ मांबौ एकदम छक्क जुल। अबलय् चाहिँ जिं मेपिं, जिगु 20 जवान स्टाफतय् अमिगु परिवार पासापिन्त सःता अमिगु नं क्यना। अले व जुल। 20 जवान सुरु यानु, अले व चाहिँ नि आः जिथाय् चाहिँ नि 4-5 वर्ष ज्या यात, अनं वया व युकेलय् वन। थ्व हे सम्बन्धी वं युकेलय् वना फर्दर वन। अनं वना वं कलेज नं ब्वंकल। एनिमेसन ब्वंका आः युकेलय् का व। थ्व छिगु स्टुडियोलय् 20 जना सुरु यात। हजुर। थौंया अवस्थाय् गुलि दु? आः थौं, आः वया झीथाय् 160 जवान दु। हजुर। व नं चाहिँ नि 3 वर्ष दत झीसं चाहिँ नि बढे मयानु। छाय्‌धाःसा जिं थुके बिचाः याना कि आः ला झीसं पिन्यु ज्या यानाच्वनागु दु। पिन्यु डिज्नी, नेटफ्लिक्स, एमाजोन अन तन्न ज्या यानाच्वनागु दु। तर जिं थुके बिचाः याना कि जिन्दगीभर चाहिँ नि कर्पिन्यु फिल्मया लागि छाय् जक ज्या याये? झी थःगु नं छाय् मदय्के धकाः थ्व 3 वर्ष चाहिँ नि एम्प्लोइ झी स्टाफ बढे याःसा त जिं चाहिँ थःगु हे, झी थःगु हे, थःगु नेपालय् ला गय् बांलाः बाखंत दु। हजुर। उके कल्चर आर्ट दु नि, उके चाहिँ नि बाखंत झीसं दय्काः उकेपाखे नं लगे जुयाच्वनागु दु। नांजाःम्ह एनिमेटर किरण भक्त जोशीज्यूलिसेया खँल्हाबल्हाया झ्वलय् झीगु सः ज्याझ्वलय् आः धाःसा दिपा कायेगु पाः वःगु दु। दिपा लिपा हाकनं वयेगु हे जुइ, स्वयाच्वनादिसँ ज्याझ्वः झीगु सः। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना ज्याझ्वः झीगु सः। आः धाःसा वय्कःलिसेया खँल्हाबल्हा हे स्वाका छ्वये। व नेवाःया बाखं धयाः चाहिँ झसंक लुमना वल। छिकपिनि छिगु छगू फिल्म दुने मन्दाला धाःपिं। हजुर। व सर्ट फिल्म। हजुर। यक्व थासय् सिट अवार्ड नं त्याकल। हजुर। व बाखं चाहिँ छिं गय् यानाः ल्ययादिया, व बाखंया मूल चाहिँ मर्म चाहिँ छु खः ले? आः व चाहिँ नि व सिरपाः त्याकेत, व अवार्ड त्याकेत छ्यंगु कारण चाहिँ छु जुइ थें च्वं? जिपिं व नं भचा, जिपिं नं भचा छक्क जुल। छाय्‌धाःसा व चाहिँ नि जिमिगु फर्स्ट चाहिँ नि सर्ट फिल्म जुल। तर जिं चाहिँ नि थन झीसं न्ह्याबलें जिं लोकल ज्या याःसां झी थःगु क्रिएटिभिटी तइबलय् जिं न्ह्याबलें छु बिचाः यानासा थन झीके नेपालय् दु छु बिनि मरु धकाः चाहिँ नि जिं व हिसाबं याये। चाहिँ न्हापा झीसं चाहिँ नि थन ताकतुक एडभर्टाइजमेन्ट यानाबलय् नं जस्तै येस बैंकया एडभर्टाइज यानाबलय् वान हर्न राइनो तयाः याना। झीसं युएसएडिया लागि क्याम्पेन, थ्व अर्थक्वेकया क्याम्पेन यानाबलय् नं रेड पान्डा, व चिज धइगु चाहिँ नि थन हे जक दु, रेड पान्डा धइगु चिज नेपाल चाइनापाखे जक दइगु। अय्‌योलि चाहिँ जिं चाहिँ नि क्यारेक्टर चाहिँ नि डेभलप याये। आः जिं मण्डला छाय् याना धाःसा, जिं मण्डला यानागु चाहिँ नि दुई कारण। छगू धाःसा मण्डला धइगु चिज चाहिँ झी नेवाः कल्चर हे, बुद्धिस्ट कल्चर फुक्कसियां एकदमै छगू मिनिङफुल चिज। झी भाइपुजा याइबलय् नं मण्डप चाहिँ, झी चाहिँ नि श्राद्ध याना मण्डप चाहिँ। तर झी आःया यंगर जेनेरेसन थ्व चाहिँ नि मण्डलया भाव उके छाय् व ठ्याक्क उके मण्डला धइगु ला छगू चाहिँ नि प्याटर्न दु, उके छु किसिमं छाय् दय्‌के धइगु व चाहिँ नि मनूतय्‌सं मथ्यू। अले थ्व चिज चाहिँ नि हानं गय् धाःसा विदेशं नं चाहिँ नि झी टिबेटन, झी कल्चर धाःसा चाहिँ नि अपिं एकदमै इन्ट्रेस्ट लगे जू। जि युएसए नं जि थुकी उखे वनीबलय् म्युजियमय् व टिबेटन मंकतय्‌सं चाहिँ नि हप्तौं हप्तौं लगे यानाः व स्यान्ड मण्डला दय्‌की, एकदम तःधं। अले व दय्‌काः एक्सिबिसन याइ, अले व सिधल चाहिँ नि उइत चाहिँ नि अथे बफु याये छ्वइ। जिं व हिसाबं चाहिँ झीसं नेपालं छुं दय्‌कूसा विदेशीपिन्त नं, विदेशीपिन्त नं, स्पेसली थ्व वेस्टर्न वर्ल्डपिन्त नं छगू एउटा छगू सय्‌के माल। अमिसं झीगु कल्चरया बारे सी माल धकाः चाहिँ नि मण्डला यानागु। उकिं मण्डला यानागुलिं चाहिँ छगू चाहिँ झीगु फिलोसफी, इम्पर्मानेन्स, झीगु चाहिँ छुं चिज नं पर्मानेन्ट जुइ मखु धइगु छगू फिलोसफी जुल। उकी चाहिँ नि हानं चाहिँ झीसं छु याना, म्युजिकल याना। म्युजिक चाहिँ झी चाहिँ नेपाली म्युजिक नं गय् याना चाहिँ नि उइत विदेशय् चाहिँ नि यंकेगु। ए, व म्युजिक याना चाहिँ व बेस्ट स्कोर, हजुर, छगू त्याकू दु नि, मतलब, छगू फेस्टिभलय् चाहिँ। हजुर। सो, उकी चाहिँ झी छु याना चाहिँ झी कबवेव धइगु ब्यान्डया दिवेश मुर्मीत च्वना, थथे थथे दय्‌के थिन, छं चाहिँ म्युजिक छगू कम्पोज या। जितः चाहिँ नि एकदम फच्चिं फल्लि अथेन्टिक टिबेटन फ्लेभर, झी फ्लेभर त तया, व चाहिँ मण्डला जुइ नि धकाः वं यात। अले आः झीसं व नोभेम्बरय् रिलिज याना चाहिँ नि फेस्टिभलय् लयाच्वंगु दु। आःतक न्यागू अवार्ड तयाः धुंकल। मेगु प्यंगू न्यागू फेस्टिभलय् चले याच्वं। अझ जम्मा 3 महिना दत रिलिज यानागु फेस्टिभलय्, अझ मेगु फेस्टिभल बाकी दनि। अले थ्व हे सब्जेक्टया चाहिँ कयाः फिचर फिल्म नं दय्‌केगु सम्भावना दु रे, अय् चाहिँ छिकपिनि योजना दु ला नं न्यना जिं। थ्व खः ला, सत्य खः ला? खः, थ्व चाहिँ नि छगू, थ्व त खास फिल्म दय्‌कीपिन्सं चाहिँ थ्व धाये मज्यू चिज खः। छाय्‌धाःसा फिल्म पिहां मवतले मनूतय्‌सं मार्केटिङ स्ट्राटेजी का धाइ मखु। तर थुके गय् धाःसा थ्व स्वयाः चाहिँ नि जिं म्हस्यूपिं छम्ह निम्ह प्रोड्युसरतय्‌सं एकदमै इन्ट्रेस्ट तल। छम्ह चाहिँ नि जो अखुन्हु झी निफ फेस्टिभलय् नं वःम्ह ल्यारी धाःम्हस्यां, व न्हापा जेम्स क्यामेरनया पार्टनर, टर्मिनेटर, ट्रु लाइजया पार्टनर। वं नं व खना, मण्डला खना वं छु धाःसा, किरण, छं नेपालय् स्टुडियो दय्‌कुसें छं थःगु चिज चाहिँ छं फिल्म दय्‌केमाः। छाय्‌धाःसा थ्व चिज धइगु चाहिँ नि वेस्टर्न फिल्म स्टुडियोतय्‌सं दय्‌कीमि, थ्व ला छिमिगु एकदम युनिक धकाः धयाः चाहिँ वं ला छं फिल्म छगू दय्‌केमाः धकाः धाल। सर्ट फिल्म कि फिचर फिल्म धाःबलय् जिं ठ्याक्क बिचाः याना, ए, थ्व ला चाहिँ नि एक्सपेरिमेन्टल चिज, थ्व ला छगू आइडिया सर्ट दय्‌कू। थुइत गय् याना फिल्म दय्‌केमाः, वं ला कि मखु, वं द एकदमै इन्करेज यात, छं दय्‌केमाः धयाः। जिं अले 2 महिना बिते याना चाहिँ छगू स्टोरी कन्सेप्ट डेभलप याना, छगू ट्रिटमेन्ट बिया, जिं व नाप च्वना। आः वं व इन्ट्रेस्ट या, आः चाहिँ नि व चाहिँ नि झी नेपालं स्टुडियों चाहिँ नि फर्स्ट फिल्म दय्‌केगु किसिमं चाहिँ नि प्लान यानाच्वंगु दु। आः उकी राइटर तयाः चाहिँ नि यानाच्वंगु दु। थ्व चाहिँ नि गय् धाःसा झीसं थनं दय्‌काः विदेशय् पुरा फुक्कसित नं ग्लोबली चाहिँ छगू ब्रान्डिङ यानाः चाहिँ नि यंकेगु धकाः झीगु चाहिँ नि फर्स्ट सक्सेस धायेबलय् चाहिँ थ्व फिल्म चाहिँ नेपालं दय्‌कूगु विश्वस्तरीय वनीपिनि फिल्म कथं चाहिँ काये ज्यू का, हजुर। चाहिँ। नेपालं दय्‌कू मखु, नेपालं दय्‌कू जक मखु कि नेपालया नेपाली बारे। कल्चरया झीगु आर्ट फुक्कं चाहिँ नि उकी तयाः चाहिँ नि विश्वय् नं चाहिँ नि झीगु, अमित नं स्टोरी चाहिँ नि एकदम दुनेनिसें चाहिँ नि। अले व फिल्म संसारय् अथवा चाहिँ फिल्म मार्केटय् चाहिँ गय् चिज चाहिँ विदेशं चाहिँ अति डिमान्ड याइ, जस्तै अस्करय् फरेन फिल्म त्याकेत चाहिँ गय् सब्जेक्ट ज्वना वःसा चाहिँ फरेन फिल्म मार्केटय् चाहिँ फरेन फिल्म कम्पिटिसनय् चाहिँ झी नेपालं नं वये फइ थें च्वं? आः अखुन्हु झी कोरिया प्यारासाइट अन च्यात हला। आः प्यारासाइट झीसं स्वला व स्टोरी विदेशय् च्वंपिन्सं हतपिति दय्‌की मखु का। विदेश धाः माने जिं वेस्टर्न अमेरिका। छाय्‌धाःसा व स्टोरी हे कोरियन सोसाइटीया चाहिँ नि झी कर्पिन्थाय् वनाः ज्या यानाः ध्यबा कमय् अयो कल्चरया स्टोरी जुल। तर व एकदमै कोरियन झी कल्चर, व स्टोरी खास झीथाय् नं, झी नं, झी समाजय् नं दु। तर वं गयो किसिमं स्टोरी दय्‌कल धाःसा चाहिँ नि पिनि विदेशय् च्वंपिन्त व थ्व ला चाहिँ नि एकदमै बांलाः, एकदमै युनिक, गुबलें मस्वइगु किसिम थें लगे जुल। आः झीथाय् नेपालय् चाहिँ नि जिं स्वयेबलय् चाहिँ नि फिल्म दय्‌केबलय् नेपाली अडियन्सयात जक बिचाः मयासें विदेशीत नं बिचाः यायेमाल। गुलिं फुक्कं फिल्म मखु कि गुलिं गुलिं ले। झी नेपाल धाल धाःसा चाहिँ नि विदेशीपिन्सं चाहिँ नि एकदमै थन वयेगु इच्छा याः। छाय्‌धाःसा फुक्कसिनं धाइ कि, ओहो, नेपाल जिगु जिन्दगी छकः नेपाल वनेगु इच्छा दु धाइ। आः झी थन येती जुल, झीगु चाहिँ थनया चाहिँ नि संस्कृति, कल्चर, झीगु चाहिँ थन स्टोरिजत, झीगु चाहिँ थन गोर्खा धाल धाःसा फुक्कसिनं स्यू झी। गोर्खा, अब लाखे। लाखे। आः अयो चिजत झीसं चाहिँ नि खालि झी थः नेपालय् च्वंपिं, झी स्पेसली झी काठमाडौंय् च्वंपिं नेवाःतय् ला थुलि बाखंत दु। तर थुपिं चाहिँ नि छु जुयाच्वन, झीसं चाहिँ नि भ्वय् नल, रथ साल, अय् यानाः मोह जक यानाच्वंगु दु। उइत चाहिँ नि झीसं उके व छु कारण चाहिँ नि थ्व बुन्द्यः धाय्‌का, छाय् बुन्द्यः साल मखु ला, छु कारण उके छु धकाः चाहिँ नि झीसं भचा रिसर्च यानाः ठ्याक्क चाहिँ नि झीसं चाहिँ नि रिलिजियस एस्पेक्ट जक मतसे उइत चाहिँ नि छगू स्टोरी दय्‌के ज्यू। झी अप्वः चाहिँ नि अयो चाहिँ नि सम्भावना दु, जिं स्वयेबलय्। छाय् झी इन्टरनेसनल अवार्डय्, इन्टरनेसनल फिल्म फेस्टिभलय् झीसं छुं त्याके मफुगु कारण चाहिँ झीसं झीगु चिजयात चाहिँ अन तक थ्यंके मफु, अन तक प्रोजेक्ट याये मफु हे खः ला सर? छगू चाहिँ नि व जुल, छगू चाहिँ नि झीसं चाहिँ नि फिल्म दय्‌केबलय् झी थःगु किसिमं जक स्वल। फिल्म दय्‌केबलय् धइगु चाहिँ नि पहिला अडियन्स नं थुइके माल। झीसं चाहिँ नि, जिं चाहिँ भनौँ, जिं छगू फिल्म दय्‌कल, जिं थःम्हस्यां स्यू ला सिल का, जिं फिल्म। तर जिं चाहिँ नि ठ्याक्क थःगु शरीरं पिहां वनाः, ए, जि विदेशी मनूनं थुके छु खनी, थुके विदेशीत लागि छु बांलाःगु दु, व चाहिँ नि झीसं बिचाः यानाः चाहिँ नि झी फिल्मय् व तये फत धाःसा, जिं स्वयेबलय् चाहिँ नि ग्लोबली चाहिँ नि व चाहिँ नि एकदम बांलाःगु चाहिँ नि सम्भावना दु। थ्व विषयत कयाः चाहिँ उखुन्हु, 2-3 हप्ता न्ह्यः नं छगू किसिमया सिम्पोजियम जुल। हजुर। छिं नं उके मोडरेट यानादिल। व सिम्पोजियमय् चाहिँ प्रभाव चाहिँ गय् लात थें च्वं? थ्व लाल मलानि गय् प्रभाव लाइ थें च्वं थ्व फिल्म इन्डस्ट्री, नेपाली फिल्म इन्डस्ट्री? झीसं उखुन्हु व निफ्फय् चाहिँ नि झीसं अर्गनाइज, जिं चाहिँ नि व छगू दिनय् व फोरम अर्गनाइज यानागु। जिं स्वयेबलय् व चाहिँ नि नेपालया लागि दक्वसिबय् बांलाःगु, पहिलो पटक जूगु जुल। झी चाहिँ नि थन फिल्म फेस्टिभल जुइ, फिल्मत स्वल, सय्‌कल, कर्पिनि फिल्मत स्वल, झी थन अवार्ड सेरेमनी जुल। तर थ्व चाहिँ नि जुन चाहिँ नि झीसं चाहिँ नि एक हिसाबले फिल्म समिट धायेका, विदेशय् वंपिं फिल्म मेकरत, थनयापिं फिल्म मेकरत नापं तयाः छगू डिस्कसन यानाः, प्यानल यानाः, वर्कसप यानाः, हरेकया चाहिँ नि पाखें चाहिँ नि सय्‌केगु चिज धइगु चाहिँ नि झीसं उखुन्हु पहिला याना। उकिया चाहिँ नि फिडब्याक एकदम बांलाः। जिं स्वयेबलय् ला थ्व चाहिँ नि झीसं चाहिँ नि 6-6 महिना याये दःसा ज्यू। उखुन्हु छन्हुया लागि यात, कन्हय् कंस निन्हु स्वन्हुया लागि झीसं विदेशं हयाः एडिटरत, सिनेमाटोग्राफरत, प्रोडक्सन डिजाइनरत, फिल्म मेकरत, डिरेक्टर, राइटर फुक्कं हयाः थनयापिं मनूत नाप नं चाहिँ नि यानाः इन्टरेक्सन यानाः छगू ला चाहिँ नि अमिसं नं झीया बारे सय्‌की, झीसं नं अमिया बारे सइ, अमिसं अमिया एक्सपर्टिज। अमित चाहिँ नि फाइदा छु ला, ओहो, नेपाल थें देशय् थन नं स्किल दु, थन नं थ्व थ्व बाखंत दु, थन नं थ्व थ्व लोकेसन धाल अमिसं स्यू, नेपाल भन्दा बांलाः का। तर थन दुनिया चाहिँ नि बाखंत चाहिँ नि अमिसं मस्यू। तर थन वइबलय् अमिसं व नं भचा भचा थुइ। अले मेगु चिज धइगु चाहिँ नि व थ्व डिस्कसन अमि नेटवर्किङ नं दइ। छम्ह एडिटरं चाहिँ नि पिने च्वंम्ह एडिटर नाप नापलाना, एकछिन जक नापलाःसां एक्सचेन्ज ला, इमेल काल, कन्हय् कंस छुं दल, ए, जिं चाहिँ नि थ्व द्यनाच्वनागु दु, थुके छकः चाहिँ नि फिडब्याक बी धकाः चाहिँ नि थ्व। जिं स्वयेबलय् चाहिँ नि थ्व झीसं चाहिँ नि झी नेपालय् च्वंपिं फिल्म मेकरत फुक्कसिया लागि चाहिँ नि एकदमै बांलाः चिज। उखुन्हुपट्टि व गु थ्व समिट जुल, उके चाहिँ नेपाली फिल्म मेकरतय्सं छुं फाइदा, छुं सय्‌का काः थें फिल जुल ला छितः? जिगु हिसाबं, मेपिनिगु बिचारं, जिगु हिसाबं निगू दु का। छगू चाहिँ नि व राइटिङ वर्कसपय् च्वंपिं आपाः राइटरत दुबलय् झन् व न्हून्हूपिं यंगर जेनेरेसनपिं अमित एकदमै फाइदा जुल। अमिसं क्वेसन न्यंगु हिसाबं सीदत कि गुलि अपिं चाहिँ नि थुके चाहिँ नि इन्ट्रेस्ट दु का, छगू जुल। प्यानल डिस्कसन नं झन् झीसं चाहिँ नि छगू डिजिटल प्लेटफर्म धकाः प्यानल डिस्कसन तयागु। उके नं चाहिँ नि मनूतय्सं ला कि जिं चाहिँ फिल्म दय्कूगु चाहिँ नि छाय् गय् यानाः पिने यंकेगु, थुइत नेटफ्लिक्स, एमाजनतय्सं गय् यानाः थुइत चाहिँ नि खंकेगु। तर चाहिँ नि छगू चाहिँ नि चिज चाहिँ नि जिं स्वयेबलय् अझ नं मिले मजू, अखुन्हु भचा क्लियर जूगु चाहिँ नि। थनिपिं मनूतय्सं छु बिचाः खँ ल्हाःसा, जिं न्ह्यागु हे फिल्म दय्कूसां पिनिपिं मनूतय्सं छाय् जिमि फिल्म स्वः मखु धकाः चाहिँ नि क्वेसन यात जिमि स्वम्हस्यां, स्वम्ह प्यम्हस्यां यात। धाःबलय् थ्व पिने च्वंपिन्सं छु ल्हाःसा, छं पिनि फिल्म, पिनि छंगु फिल्म पिनि छाय् मवः धकाः चाहिँ छं उके छं छाय् पिरकयो। छं बांलाः फिल्म ला दय्कि। छं बांलाः फिल्म दय्कि, छं अन वनीगु सःता अपिं हे वयाः काः वइ छंगु फिल्म। अमिसं एक्जाम्पल नं बिल, प्यारासाइट फिल्म दियो, अमिसं दय्कल, आः वयाः संसारय् खन। तर चाहिँ झीसं चाहिँ नि पहिला चाहिँ नि फिल्म दय्केबलय् थःम्हस्यां चाहिँ नि बांलाः फिल्म दय्कल धाःसा, थःत चित्त बुझे जू, अडियन्सत चित्त बुझे जू फिल्म जुल धाःसा, व ला चाहिँ नि पिने वनी धकाः चाहिँ नि अमिसं चाहिँ नि व पिने छ्वयेपति माध्यम चाहिँ छु जुइ फु? जस्तै आः झी नेपाली देशं छुं फिल्म दय्कल, बांलाः दय्कल। व पिने मार्केटिङ यायेत चाहिँ गय् याःसा जुइ थें च्वं? व चाहिँ नि एकदमै इम्पोर्टेन्ट क्वेसन। अखुन्हु झीसं चाहिँ नि बांलाक एड्रेस याये मखन, मेगु फर्मय्। थ्व फिल्म दय्केबलय् डिरेक्टरया छगू भिजन जुल, एडिटर, थ्व क्यामेरा, सिनेमाटोग्राफर फुक्कसिया छगू रोल दु। तर थन नेपालय् जिं स्वयेबलय् प्रोड्युसरतय्सं चाहिँ नि उके चाहिँ नि साथ आपाः मब्यू। थन आपाः प्रोड्युसर गय् धाःसा जिके भचा ध्यबा पः दु, अथवा ध्यबा दु, जि फिल्म लाइनं नं लगे जुइ धकाः भचा ध्यबा तइ। अले वयाः जि फिल्म गुबलय् सिधल, गुलि ध्यबा वल धकाः स्वयेगु। तर प्रोड्युसर रोल धइगु ला चाहिँ नि फिल्मया चाहिँ नि दय्काः व फिल्म चाहिँ नि गय् यानाः मार्केटिङ यायेगु। फिल्म दय्काच्वंगु ला डिरेक्टर, क्रू नं दय्काच्वंगु। प्रोड्युसरं ला चाहिँ थ्व फिल्मयात गय् यानाः पिने यंकेगु, गय् यानाः मार्केटिङ, गय् यानाः एडभर्टाइज यायेगु, नेपाल जक मखु कि पिने नं गय् यानाः यंकेगु, व बिचाः यायेमाःगु। व चाहिँ नि झीसं चाहिँ नि आपाः ध्यान तःगु मखना का जिगु हिसाबं। धाइले मेन चाहिँ मार्केटिङय् झी चाहिँ एकदमै कम जू। कमी जू खँ का, मखु ला। थ्व जुल फिल्म छगू सिंगल, छगू पुरा फिल्मया खँ जुल का। झी नेपालय् नं ट्यालेन्टेड टेक्निसियनत दइ, ट्यालेन्टेड आर्टिस्टत दइ। अज्याःपिन्त चाहिँ हलिउड अथवा चाहिँ विदेशी प्रोजेक्टय् युज यायेत चाहिँ नेपालं छु यायेमाली नि? थ्व चाहिँ नि एकदमै छिं धाःगु थ्व प्रश्न एकदमै इम्पोर्टेन्ट। छाय् धाःसा दुनेनिसें चाहिँ नि इम्पोर्टेन्ट। थ्व 1.5 वर्ष दत जिं थुके लगे जुयाच्वनागु। नेपालयात चाहिँ नि फिल्म डेस्टिनेसन यायेगु धइगु मतलब नेपालय् चाहिँ नि विदेशं वयाः थन वयाः सुट यायेगु जक मखु। थन वयाः चाहिँ नि, ओ, जि एभरेस्टया छगू फिल्म दय्का, जितः चाहिँ नि छगू चाहिँ नि छु डाक्टर स्ट्रेन्जया लागि प्यंगू प्यन्हु सुट याये। व जक मखु कि थन वयाः चाहिँ नि थन हे फिल्म दय्केगु। झीसं उकिया लागि साउन्ड, झी सरकारं भचा हेल्प यानाः झीत थ्व ततःधंगु अर्गनाइजेसन वर्ल्ड बैंकतय्सं हेल्प यात धायेगु। एउटा साउन्ड स्टेज दय्काः अन वयाः चाहिँ थन फिल्म। जिं छितः छगू अथे एक्जाम्पल बी। अखुन्हु 4 महिना न्ह्यः जिमिसं चाहिँ नि छगू डिज्नी छगू प्रोडक्सनयात हेल्प यानागु का। उकी अमिसं मुस्ताङय् वयाः छु खास 4 हप्ता सुट यायेमाःगु अमिगु। तर अमिसं चाहिँ नि प्यन्हु जक सुट यानाः वन। प्यन्हु सुट याःबलय् अमिसं 75 जवान ज्वनाः थन 220 जवानयात चाहिँ नि अमिसं मुस्ताङय् जागिर नकल। 4 दिनय् अमिसं 1 मिलियन युएस डलर खर्च यात। छिं बिचाः यानाः 4 हप्ता सुट याःसा गुलि वइ। उकी हानं गय् जुल, नेपाली, व स्टोरी चाहिँ नि नेपाली चाहिँ नि मनू माःगु। सुरुइ अमिसं चाहिँ नि नेपाली अथे क्यास्टिङ नं यात। आखिरय् वयाः अमिसं लन्डनय् वनाः पाइन स्टुडियो चाहिँ नि दय्केगु का, अन इङ्ल्यान्डय् च्वंपिं नेपाली एक्टरतय्त तल। जूबलय् चाहिँ नि थनया झी आम्दानी नं घटे जुल। थनया चाहिँ नि झीया चाहिँ नि टेक्निसियनत, क्यामेरा निसें कयाः एक्टर निसें कयाः फुक्कसित ज्या नं चाहिँ नि मन्त। जिं स्वयेबलय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि छि झी जक मखु कि फुक्कसियां चाहिँ नि थुके चाहिँ नि याःमाः। छगू ला थ्व नेपाल फिल्म डेस्टिनेसन यात छगू टुरिज्म नं एकदम बढे जुइ जुल। मेगु चाहिँ थनया फिल्म इन्डस्ट्रीत एकदम बांलाः। चाहिँ थ्व झीसं एक्जाम्पल छगू ला New Zealand, New Zealand Lord of the Rings, Hobbit World यानाः चाहिँ नि आः व फिल्म डेस्टिनेसन जुइधुंकल। झीसं, अस्ट्रेलिया नं फिल्म डेस्टिनेसन थें जू। झीसं नेपाल नं याये फु, जिगु स्वयेबलय्। छिगु एकदमै व्यस्त समयलय् नं छि थन झायाः चाहिँ जिपिं, जिमि स्वकुमिपिं लागि चाहिँ लुखि लागि छिगु नुगः खँ चाहिँ सय्के सीकेगुपट्टि खँ कनादिल। यक्व यक्व सुभाय् दु। नाइस टेलिभिजन व नाइस टेलिभिजनय् न्ह्यानाच्वंगु नेवाः ज्याझ्वः झीगु सःपाखें छितः यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, धन्यवाद, सुभाय्। हलिउडया नांजाःम्ह एनिमेटर किरण भक्त जोशीजुलिसेया खँल्हाबल्हा लिसें झीगु सः ज्याझ्वःया ई नं करिब करिब अन्तिमय् हे वये धुंकूगु दु। ज्याझ्वः स्वयाः छिकपिन्त गथे ताल सल्लाह सुझाव बीगु ल्वःमंकादी मते। झीगु इमेल एड्रेस खः झीगु सः nicetv@gmail.com। थौंयात बाय्, सुभाय्।